जितनी बुहारी मार लो, उतनी रेत उड़ उड़ कै आ जा। के बात? ले साबत दिन बुहारी नै हाथ में लेके खड़ी रहे, और भी काम होगा भीतर। वे डोबरे पड़े सबेरे के, कौन धोगा उननै? इतना मन्नै कहण खातर आई, तेरे हाथ कट रहे हैं के? कट रहे हैं मेरे तो, मैं नौकरानी कोनी जो सारा काम मैं करूंगी। सबेरे रोटी सब्जी के तेरा बाप बणा के गया था? ले, या धरी झाड़ू, अर आपां नी करां किमे काम, ठीक सै? तो मत करे, मेरे पे कोई एहसान है? तो तू या का बोली है, मैं ना बोली तेरे तै, समझ गई? जा ना, तेरा मुंह लागणा ए कोन्या चाहवै रे ना, या हाथ किसे और नै दिखाइए, मेरे तै नहीं। दिखाऊंगी मैं तो, कर, कर, तू क्या करेगी? दिखा तू, दिखा तू, तेरे ना हाथां नै तोड़ूंगी। दिखा, दिखा, बिचड़ी पड़ गई। दिखा। मार दे, पर दिखा नहीं, रुक जा, ना रुक जा, रुक जा। के हो रहा? माँ, वो तो तू बीच में आ गई ना, आज तो इसके थोबड़े नै तोड़ दूं। अर मैं क्यां ए काम की कोनी या? मैं क्यां तै कोनी, क्यां ए काम की, क्यां ए काम की तो तू ए कोनी, धरती पे बोझ हो रही है, काम करती रहो है, जी दुखी पावै तेरा। न्यू तो बता दो, थारी क्या लड़ाई माच रही सै? माँ, तू बस मन्नै 2 मिनट दे दे, देख चोटी नै पाड़ूं इसकी। ए, तू तू मेरी चोटी नै पाड़ेगी? माँ, के बात नहीं, इसकी बड़ी मेर आवै। ए, मन्नै तो दोनों की मेर आवै सै। न्यू बता दे, थारी राड़ क्यां पै जग रही सै? माँ, काम करती रहो या। अच्छा, तू तो जणू घणा ए काम करे ना, मैं न्यू कहूँ निचली रह जा। मेरा मुंह मत ना खुलवावे। माँ, लत्ते मैं धोऊं, बर्तन मैं धोऊं, बर्तन सब किमे तो मैं करण लाग रही। तो सब किमे करै सै बस, ठीक सै, ये मैं कर लूंगी, तम लड़ाई ना मचाओ बस। आज लग तो काम करूँ थी, आज पाछा हाथे लगवा लिए। ओहो, रहण दे। पल्ला कोनी होया करै, उसनै न्यू कहा करै, टोलती तो मारै कोनी नै, अर बात मारै मण मण पक्के की। चाहे किमे हो माँ, तेरे तो बात समझ में आ गई ना, बस फिर समझा ले इसनै, नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा। फटकी सी क्यां तै बोलै सै, जी तो तेरे में सै कोनी, लिकड़ लिकड़ के पड़ै तू इतनी। न्यू कर, तू भी जा, यो काम मैं कर ल्यूँ आप्पे। ठीक सै माँ, कर ले, बढ़िया बात सै। हाँ तो कर ल्यूंगी, जाओ, तार दूंगी थारी आड़ै आरती। आसा बुआसा पल्ला पड़्या, इसतै तो आच्छी छोरियां नै कुआरे राख लियो तो ठीक था। तेरा नै कड़ै तक गंद पल्ला पड़ गई। अरे सुणो है के? हाँ। बाजार में जाके आऊं, किमे मंगवाणा है के? मन्नै किमे ना मंगाणा। तेरी, मैं तो आराम तै बोल्या सूं, खाण नै किमे हो सै? तो मैं भी आराम तै बोली हूँ। के बात होगी इसी? तन्नै बेरा कोनी इस घर में के चाल रहा के नी। इस घर में मेरी रत्ती भर भी इज्जत कोनी। सारे दिन तो धंधा पीटी जावां, हांडी झिक झिक बाजी, के हो गया? तो मैं घर में पंखा नीचे बैठूं हूँ, मैं किमे काम ना करती, ठीक सै? मन्नै कर रखे हाथ खड़े, मेरे तै किमे काम ना बणै। आराम तै बोल, मन्नै बात बता के सै। बात या है शाणा, मैं घर का काम ना करती, ठीक सै? मन्नै कह दी माँ तै, मेरे तै काम ना बणै, वा करेगी तो कर लेगी, नी आग लगाओ। दो रोटी बणाऊंगी, एक तेरी एक मेरी, बाकी दुनिया का धंधा मेरे तै ना पिट्या जा। वा तो बैठी रहे है सारा दिन, उसकी रोटी मैं बणाऊं, उसके धणी की मैं बणाऊं, क्यों? नौकरानी हूँ के मैं? नौकरानी किसनै कही सै? या तो सही बात है, तेरे लिए सारा सारा दिन लागी रह सै, वा तो किमे करदी ए कोनी। चल मैं बताऊंगा उसनै अर माँ नै बतावांगे। ओहो हो, रहण दे बस, जै तू बोल जा ना तो ये दिन कोनी आणे थे, नौकरानी ना बणती मैं। देख मेरी हालत देख ले एक बार। अरे क्यों बावली हो रही है तू? आगे आगे हो, मैं तेरे पाछे पाछे हूँ, तू कहेगी ना वो ही काम होगा। हाँ तो कह दे माँ नै, सारा काम वा करे घर का, ठीक सै? मन्नै कै साल हो करदे नै, बड्डी बहू हूँ इस घर की मैं। ठीक सै, मैं तेरे गेल हूँ, कह दूंगा। अरे गुस्सा ना होया कर। गुस्सा ना होया कर, बस आवै है जिबे मन्नै सुणा के चल जागा। मेरी तो कोई मानता ए कोनी इस घर में। के बात, बस आड़े बैठ के फोन चलाए जाइए, घर में ध्यान मत दिए, घर में के हो रहा है। पासवर्ड बताओ ना इसका। पासवर्ड बताए नहीं ना तो छोड़ दे, इका तो ला दे आग। आग लगाई, तन्नै बेरा कितना महंगा ले रखा है। पड़ोसी इकट्ठे हो जा हमारी बात सुन के, पर तेरे ना, तेरी आंख ना खुलती है, घर में चाल के रहा है। मेरी बात सुण, थारा रोज का काम हो रहा है, बता, मैं कितनी बात खोलूं? न्यू बेरा है भाई, किमे किमे बात हो रही है, दोनों भाई तू में पाओगे, यार कोई बात नहीं पावे। कुत्ते की पाद। अच्छा। थारी बात। अच्छा, तो रोज का काम भी म्हारा ही हो रहा है? और? म्हारा नहीं, मतलब मेरा। ना, ना, थारा। न्यू ही तो भाभी सै, अर न्यू ही तू सै। तेरी भाभी है न्यू, मैं कोनी। उसके ना आती शर्म थोड़ी बहुत भी। मन्नै वो माँ बाबू नै कह दे, हमनै तो न्यारा कर देगी। हम तो अपणी दो रोटी बणा ल्यांगे अर खा ल्यांगे, कच कच तै तो दूर रहांगे। तू बावली हो रही के? सुसरा दो रोटी खावां, वो सारे दिन में खून फूके जा है, के लागै थी? हाँ, तो दो रोटी फालतू खा लिया कर ना, तू अपणी भूख लागदी, दो रोटी खा, तन्नै जरूरी है दो खाणी? सांझ दी कौन नाटणी है तन्नै? पेट भर के खाया कर। अर रही बात, मैं ना मजाक के मूड में ना हूँ, समझ गया? तू मजाक के मूड में ना है ना, तो मैं भी मजाक के मूड में कोनी। न्यारा ना होया जा ना बात बात में। क्यों ना होया जा? न्यारा होगा ना जद इस घर में रहूंगी, ना चली जाऊंगी छोड़ छाड़ के। पड़ा रहिए, खा लिए फिर अपनी भाभी के टिकड़ पाथे ओड़। मेरी बात सुणे ओ, इतनी छोटी छोटी बात पर गुस्सा नहीं होया करते। सुणै के? वा जा रही उसकी, देख। इसके मैसेज आवैं सैं इतने आज। यो औरां के मैसेज देखै, घर आले मैसेज भी संभाल ले। के हो गया? तै क्या देखै है? तेरे का लागत बीच में तन्नै बेरा पाटै है। मेरे बात सुन ले स्याणा। हाँ। दोनों बहुआं नै न्यारी कर दे। मेरे पै रोज की रोज कोनी देख्या जा इनका खुंड बाजदा, अर ना मेरे पै हाड़ छितवाए जां। आधे बाल कर दिए ना पाड़ पाड़ के नै मेरे बीच में। और तू के जाण रही है बावली, मैं न्यू घर तै बाहर रह्या करूँ। अड़ै कड़वासी अड़ै बैठक में मैं न्यू तो पड़्या रह्या करूँ। क्यों किसे के बिचाळै बोले, तू भी क्यों बोल्या करे रे? अच्छा, उसकी चुटली उसका हाथ में और उसकी चुटली उसका हाथ में, तो के खड़ी खड़ी देखी जाऊं? तड़कै न्यू कहेंगे सासू रांड खड़ी खड़ी देखै थी, हम छुटाई कोनी। सासू तो न्यू भी बोले, सासू का के सूधा अर के बोले आला, कहर तो सुक्का भी जलै अर आला भी जलै। असल में दाणे खाण नै हो जाया ना, तो कुणबा जाण नै हो जाया करे। इन्नै के कमी सै, डांगर ढोरा खेत क्यार का सारा हम करण लाग रहे सां, घरां भी नहीं रह सकती है। रह कोनी, ठाली बैठी है, अब घर के काम भी ना बणते, वो भी सासू ए कर ले। ये घरां पड़ी पड़ी अपणे घर का काम भी नहीं कर सकती के? घर का काम है, इन पै भांडे कोनी मंजते जूठे, न्यू जाणै सासू ए मांज दे, अर सासू ए तो हमनै घाल घाल के मुंह में बुड़की दे दे तोड़ तोड़ के। फिर तू क्यां तै अपणा बीपी बधावण लाग रही सै? उनके पाछै किमे होगा, उन तै पहले तू जाणती रहेगी, मन्नै लागै सै इसा। अच्छा, छुटाई नै आधा गाम कट्ठा हो गया था, शर्म आण लागी थी, फिर इन बहुआं नै शर्म ना आई। ये तो न्यू सोचैं थी अक मैं ही इसनै मार द्यूं, मैं इसनै मार द्यूं। देख। मारण पै तुल रही थी जमा। दोनों की दोनों एक दूसरे तै इतनी तो जळण लाग रही सै, जे दोनों बाहणां की तरियां रहण लाग जा, अर तै इन्नै किमे खावै सै इस घर में? ना, ना, न्यू जाणै सै मैं तो पटराणी बण जाऊं अर इसनै नौकराणी बणा द्यूं, तो न्यू आजकल आली करै कोनी, बेरा सै नै, बरोबर का काम मांगै सै। पाणी का गिलास जणै तन्नै घड़ा में घाल्या है ना, तो पाणी का गिलास धावैगी तू, धरया सै ना, तो उठैगी मैं। बस ये सांग हो रे सै, मैं क्यों करूँ, वा मैं बढ़ रही सै इनकै तो। या छोटली उस तै बड्डी ऊपरली पाट सै, वा बडली छोटली तै बड्डी ऊपरली पाट सै। नहीं, छोटणी बडणी की बात फाटकी सी सै, न्यू उछळ उछळ के मारै थी, मन्नै तो हाथ जोड़ लिए हो। ये तो जै कोसे दिन एकली रहगी, एक दूसरी नै मारी पावैंगी जमा। फेर भी इनका मैं के समाधान करूं? न्यू तो बता दे मन्नै भागवान। अच्छा, इतने बड़े हो गए, सिर के बाल उठ गए, तन्नै तो ज्ञान भी मैं ही देती रहूंगी के? छोरयां नै बुला के अर बिठा के समझा दे भाई, थारे दिमाग में के चाल रह्या सै? न्यारे हो जाओ, क्यों लोगां नै तमाशे दिखाओ सो रोज की रोज? सही कहे तू। आ लेण दे आज इन्नै, इन्नै दोनों नै कट्ठे स्यामी बैठा कर मैं समझाऊंगा। न्यू तो घर में नाश हो जाएगा, उससे पहले कोई ना कोई कदम ठाणा पड़ेगा ना। अर रही बात न्यारे की, भांडे सै ना, नयां में तै नए अर पुराण्यां में तै पुराणे, दोनों नै बांट के द्यूंगी। न्यू नहीं सै अक नए दूसरे कै गए अर पुराणे दूसरे कै गए, यो काम कोनी होण द्यूं। चल ठीक सै, कोई ना, आ लेण दे आज उन्नै, मैं बतला लूंगा। देख घाम आ लिया, डांगरां पै भी घाम आ गया होगा। एक बार मैं उन्नै भीतर बांध आऊं, हैं? तन्नै चोरा कै देणे सैं के? अब तन्नै घणा धन चाहिए सै, आप संभाल लेंगे आपके लंगार नै। कोई बात ना, छोड़। काचे काट ले। अम्बे, न्यू काचे कट्या करै के? घर में नाश जाण नै हो रह्या, माथे लाल होण नै हो रहे हैं। आड़ै माणस खत्म होण के ऊपर बात आ रही है, तू न्यू कह काचे काट ले। देखो किते की ना आप करै ना मन्नै किमे करण दे। भाई, न्यू तो थारा ना तो दिमाग धंधा में रहेगा, ना घर के कामां में रहेगा। हाँ भाई। एक बात बता बाबू, ये मन्नै वो इलेक्ट्रॉनिक शोरूम कर रख्या अपणा रामताड़ै पे, कर रख्या है। हाँ। भगवान की दया तै सुथरा चाल रह्या सै। इब मैं न्यू उसनै संभालूं, अक ये घर बार की कलेश नै संभालूं? इब एक चीज बता, घर बार की जो चीज है, कलेश है, घर में माँ होगी बड्डी, माँ का हक बणै है भाई, घर में अगर कोई दिक्कत परेशानी है तो उस समस्या का हल करै। हाँ, पर एक प्रेस उल्टा अपणा। अरे तो माँ नै माँ कोई जाणे भी, तम सो तम अपणे काम धंधे पर हो भाई, थारे ती किमे कह नहीं सकता, तम ठीक सो अपणी जगह। हैं, ये बहू सै, ये किमे जाणती मानती ना, ये अपणे आप पै कनपटे पाड़न में लागी रहे हैं। एक चीज बताऊं बाबू, कनपटे चाहे किम्मे ना हो, एक तड़के ही 8 बजे अपणी दुकान पर लिकड़ूं हूँ मैं, तड़के ही भूखा बाड़ा लिकड़ूं, सांझ ही एक टेम रोटी खाऊं मैं तो करणा है, जबकि तड़के 8 बजे लिकड़ ल्यूं, 8 बजे कोई सी रोटी ना पोगी न्याल कर दी। भाई, हो रही सै, ठीक सै। भाई, हमनै भुंडे कोनी लागते, ठीक सै, अर न्यारे हो जाओ। क्यों? देख, चक्कर आवण लाग रहे। बता भाई माँ। भाई, के करूं, बहुआं नै गींड बणा रख्या सै, इस पाटड़ी पर तो गुड़ जाऊंगी तो भी कोई फर्क कोनी पड़ै मेरै। भाई, न्यारे हो जाओ तम। पाड़ के हाथ में दे दिए मेरे। भाई, तम एक काम करो, बिल्ली दिखे ना कुत्ता भौंसै, तम न्यारे न्यारे हो जाओ भाई, ठीक सै। चाहे तमनै कोई से न किते किराए पे मकान लेकर रहणा पड़े, अर चाहे आगा पाछी का देख लो तम। क्यूकरे भी कर लो भाई, लेकिन है ना, इसा काम कर लो, थारे दो दो बारणे लगवा दूंगा, दो दो गेट हो जाएंगे भाई, ना कोई सा किसे नै दिखेगा, ना कोई किसे नै बोलेगा, बस। सुणे, नयां में तो नए दूंगी, पुराण्यां में तो पुराणे दूंगी, दोनों बहुआं नै बिठा के अर न्यारे न्यारे बांट दूंगी। ठीक सै माँ, थारा ज्यूकर जी करै, ऊं ढाळ कर द्यो। वो कह्या करै ना कि राड़ तै तो बाड़ अच्छी हो। हाँ यार, रोज की चिक चिक बाजी सै ना, कोई हमें का बड़ा युद्ध छिड़ जाएगा और मुश्किल हो जाएगी। और खामखा ऊपर तो गवर्नमेंट के ऑर्डर लेणे पड़ेंगे और समस्या देश की सै। हाँ। अरे भाई, वो न्यू कह्या करै ना निंदर, अर घर के भीतर घणी लाम्बी कलह नाश का कारण बण्या करे, किसे न किसे माणस ने लेकर जाया करे। ठीक सै भाई, थम बतला ल्यो अर शाम नै मैं भांडे बांट दूंगी दोनों बहुआं नै बिठा के। तड़कै न्यू कोनी कुहाऊं अक इस तै यो दे दिया अर मेरे तै यो दे दिया। मन्नै दोनों बालक एक से। मन्नै किसे तै दुबैस कोनी। टंटा ए खत्म। ठीक सै, अर कर लियो थारा काम किमे करणा। हमने तो काम सर लग रहा था, हमने के करणा है बता भाई माँ। और के, यो दुकान संभाल रहा है, मैं अपना खेती बाड़ी संभाल रहा सूं। अरे भाई, इसमें बुरा मानने वाली कोई बात ना होती है। भांडे भांडे न्यारे गेरे जा हैं, बाकी सारे इकट्ठे आड़े सां। एक दूसरे तै भाई, तम दोनों भाई तो प्यार तै भाई मिल कर रहियो, तम तो आपस में तम तो तनातनी राखियो ना। ये लुगाई लुगाई ऐसा है यार। बाबू देख, हम तो ठीक थे, लेकिन ना किच्छे ही हराज थे, भांडे न्यारे करे दूं। ए बन्नो, दोनों लिकड़िया बाहर नै अर बटवा ले अपणे भांडे। के आग लागी? आग ना लाग रही, बंटवारा करूं हूं, तड़कै न्यू ना हो जा अक मेरे तै यो कोनी दिया अर उसने यो दे दिया। ले पकड़, ले पकड़, ले पकड़, ले पकड़। बेलन तो एक है। यो मैं ल्यूं तो। ले ले, मैं धर दूंगी, नया धरे। ठीक सै, ले पकड़। यो तो मैं लूंगी। ए, क्या इसका क्यों भाजो सो, डट जाओ यो तो मेरा सै। यो तो मेरा है, क्यों एक बेलन था, वो तेरे तै दे दिया ना। यो दोनों का कोनी, यो मेरा सै। माँ, तू क्या करेगी इसका, मन्ने दे यो। आए, क्यों, के बात है? पकड़। माँ, बंटवारा करे तो माँ ढंग तै कर, वो बेलन बड़ा दे दिया उसने, और नू देख, मेरे तै तो छोटी डोली और उसतै बड़ी डोली। ये दो बेली पकड़ा दी, इसते देख कितनी दे राखी, इनमें तै आधी मन्ने दे। के कटोरी कटोरी करे थी, लो भर लो, भर बंद तेरा। अरे ले मग्गा, अरे ले यो बड़ा मग्गा एक उसका गया, अरे ले एक छोटा मग्गा, अरे ले, अरे ले। अच्छा, ले। मग्गे हो गए बरोबर के, पकड़ ले बे। अरे ले। मैं तो यो ही हूँ, सिलबट्टा। खा ले, खोपरा मैं तने। मन को कोरा मर लियो। बंटवारे करो सब रोज हो। मन्ने ले ले यो, इसने यो दे दे। ला पकड़। मन्ने ना जरूरत है इन डोबरा की, ठीक है? न्यू करिए, सारे ही नहीं दे दे, ये राख अब कोई दिक्कत कोनी, मैं ले लूंगी, ठीक सै? हाँ। आग लग रही है तेरे। अगली का है, ले लूंगी। पकड़। बाटा सिर की चीज लेनी चाहिए। बाटा सिर क्यों लेना चाहती, उससे बड़ा सिल्वर का पतीला दे दिया तने। क्यों झिक झिक करे सै? ये पर सिर के बाल कट्ठे हो जाएंगे, जितना सिल्वर का ही डोबरा दे दूंगी लेके ना। इसकी तो आदत हो रही है बोलने की, ठीक सै? ला मन्ने दे दे या कटोरी, या प्लेट भी दे दे, या भी दे दे। तू मेरा बांट ले बुड़के, भर जाओ तो थोड़ा, ले पकड़। मैं क्यों भर लूं? तू भर ले अपना। अरे इस बात ने मत भूल रहा है, आधे तो फालतू डोबरे तो मेरे दहेज में आ रे हैं, तू के ले आई थी तेरे घर ते? मैं संदूक भर के ले आई थी, ठीक सै, तेरे जितने ना लेके आई। ए, या लेके आई थी गधा, और वो मारन जा रहा है मुंह कुरुड़िया पे। गोबर ले आई थी या तो। ले पकड़ ले प्लेट। अरे ले, ले ले यो, चाय बनाने का काम आओगा। अरे ले, अरे ये कड़छी ले ले, तने बेलन ले लिया ना, कड़छी इसने देने दे। चल, करो काम। माँ, ये टोकरा मेरा सै। के सही के रह गया? माँ ना पाड़ ले बिच्चू बिच्ची में। कटा रहा है मीठा टंटा। तो बेलन खा, सब्जी की चम्मच मन्ने चाहिए थी। हाँ, बेलन तो इसने भी चाहिए था मेरे। क्यों ना? मैं खोपर नहीं खा जाऊंगी, मैं खोपर नहीं छोड़ देगी। मैं उसते भी कोन दिया, तन्ने भी कोन दी। मन्ने दे दे, सुना सै के? ठीक सै। ए, बुढ़ंगड़े। तन्ने बस सब्जी चम्मच ले, मन्ने दे दे। मन को छोरी छोड़ दे। माँ, तू मान जा, मैं टोकरा ले लूंगी फिर। ले ले, ले। सुना कोनी के? उड़ा मर लेना है। ये मेरा पापा पादर न पाड़न हो रही सै। माँ, दे दे, मैं तन्ने आखिरी बार कहूँ, दे दे मन्ने यो। इसका बदला नून मिर्च की कुंडी ले ले, मिर्च फोड़ के ये देखिए, मेरा यो छोरा है ना, जिद आया था, न्यू कहा मैं लेऊंगी। बता, निन्ना ले जाई, पर बीच में क्यों खड़ी होगी? अरे वो क्या है, छोटी छोटी बात के ऊपर जिद करया करो तुम। देखिए, मेरी माँ ने तो इतना प्यार तो दिया था, मेरा छुच्छा कमाया था, और आज इसी के ऊपर लड़ाई मचा रखी। तो धर ले इसने, वे चाली तक गई माँ, ये माथा पकड़ के बैठ गई तो। क्यूकर चाल गई, फिर ले आऊंगी इसने। कोई ना, खड़ी हो, मेरे खांचे को लगा के रख रखा था यो। चल कोई बात ना, खड़ी हो, धर दे इसने। न्यारे न्यारे पड़वा दिए, न्यारे घर, न्यारे बारणे करवा दिए तुमने, भांडे थी बंटवा दिए तुमने, और तुम क्या करके मानोगी? कोई बात नहीं, थम ना सुनाओ, थारे पर केस हो जाएगा, लुगाई लुगाई लड़ ले, चल। रह लियो बेबे थामी, हम तो घेर में पड़े सां। चल, चल, या पाटड़ी तो ले लियो, बैठो। सही ना तो धर दे, ये भांडे में बड़ बड़ के बैठेगी के? धर दे इसने रसोई में। रसोई में कोन धरां, कोन छोड़े, चाल। मेरी बात सुन ल्यो, माँ ने रखेंगे अपने सिर में। तो माँ ने लेवांगे आपां तो। बाबू ने ये रख लेंगे। थम रख लियो भाई बाबू ने। मेरी बात सुने। हैं? बड्डा है ने, बड्डा वाली बात कर ले। ये टच मुंजी बात ना करे ने। बाबू ने रख तू, और माँ ने रखूंगा मैं। माँ हमेशा छोटा के सिर रहा करे। मैं तो बड़ा हूँ और बड़ा ए रहूंगा, लेकिन तू बड़ा होने की कोशिश ना करे। मेरी बात सुन ले, माँ ने हम रखांगे। तू तो स्याणा घणा है बाबू, सारे दिन तो ताश बजावेगा, हैं? और वो के नाम से, उसकी किते खांसी की दवाई, सांस की दवाई, सारा हम भुगतां हैं। और माँ ने तू ले ले सारे दिन काम करवाण खातर, हम लेवांगे माँ ने। तू बावला हो रहा है के? हैं? के? किमे अकलमंद वाली बात कर ले, अक दिमाग सै कोनी, सारा बेच खाया तू दिमाग है। नरेंद्र, बात सुन ले, कह दी ना वा, कह दी, माँ म्हारे सिर में रहूगी तो मतलब रहूगी। ये बात देख। थार ना तू मत ना बोले, समझ गई? शर्म कर ले किमे। कोई लक्ष्मण की रेखा होगी जो तू किमे शर्म कर ले, जेठ बैठे तेरा। हाँ, फेर बैठे रहेगा, तू करिए शर्म। घूंघट की कर दी कोनी, बोले जबान लगावे। मेरी बात सुन भाभी, जो बात मन्ने कही सै ना, वे बात सही सै, अर माँ म्हारे सिर रहेगी, अर माँ कन लखा भी ना लिए ना, बता। मैं रखूंगी माँ ने। तो हाँ, माँ ने रख लियो, तो माँ ने भी रख लियो और बापू ने भी रख लियो, हम ना रखां बापू। क्यों रखूं? अच्छा। माँ ने रखूंगी मैं तो। रख के दिखा तू। हाँ, देख लिए तो। अच्छा, माँ ने अपने सिर लेण लाग रहा तू। थोड़ी हरामी। हाँ, नू कहन तै आ जागी माँ सिर में। ना होगी। स्याणप देख। बड्डी हूँ इस घर की, ठीक सै? मेरी बात सुन रे। हाँ। ये तेरी बीरबानी ने डांट ले, घणा जोर का गुलाम ना बना ना आराम तै। सही कह सै। समझा ले इसने। गलत के कह सै? गलत है, गलत कहण लाग, सही के कह सै यार? 3000 रुपये ले आओगा, वो बीड़ी माचिस में पूरी हो जाएंगे। अरे क्या खातर तमने कुरुक्षेत्र का मैदान बना रखा सै यो? खड़े हो ले, बाबू आ गया, खड़े हो ले। अरे बाबू। बात करने लाग। बाबू देख, सीधी सी बात सै, हमने बता दी, हमने कर लिया फैसला। के फैसला करया तुमने? चार घर दूर बैठा था मैं, उड़े ती मेरे कानां में थारे दंगा लड़न की आवाज आण लाग रही। तो आवाज तो नुए जागी बाबू, घर में जूत बाजेगा तो। सब क्यां का बंटवारा हो गया, थारा थारा और रह रहा बस, माँ ने रखांगे और बापू तू इनमें रह लिए। ना, ना, न्यू क्यूकर म्हारा बंटवारा? फालतू मत ना बोले। इसने और बाबू आ रहे, खड़े हो ले, बैठे। एक काम करो, ले ना हो ले। एक काम करो, आरा लियाओ और बीच में तो मन्ने भी काट दे और तेरी माँ ने भी। बंटवारा जब होया करे माँ बाप का। बाबू देख, अम्मी ने बात कर ली है, माँ म्हारे कन रहेगी और बाबू तू इन कन रह जी, ठीक सै, बात खत्म बस। स्याणा, के टेम आ गया, बेटे तो न्यारे होते देखे थे, माँ बापू का बंटवारा तो आज पहली बार ही सुण्या सै। हाँ भाई, एक बात बताओ, थारे तो मन पाटे रहे सै, अरे म्हारी के मजबूरी सै भाई, हमने क्यां तै न्यारे करण लाग रहे हो तुम एक दूसरे तै? स्याणा, अपनी खातर क्यों इनकी मार काट मचा राखी सै? बाबू ले जा अपना सिर, ठीक सै? हाँ, मैं छोटणा में रह लूँ। हाँ। माँ, न्यू क्यूकर कहण लागी तू? मेरे कानी क्यों ना हो जा? क्यों हो जाए भाभी? माँ ने मैं लेके जाऊंगा। बेटी, काम करणा सै, अर काम के ऊपर थारा रोला बाज रह्या सै। कोई बात कोनी, आंदी जांदी रहूंगी मैं, तेरा काम पड़्या दिखेगा, तेरा देख माँ, मेरी बात सुन ले, जब म्हारे कानी नहीं रही ना, तो म्हारे घर में भी आने की कोई जरूरत नहीं है, बता दी बात। ओ भाभी, जबान संभाल ले। तो के जरूरत है, छोड़ो ना। तो माँ, कोई जरूरत कोनी आज पाछे इनका मुंह माथा देखण की। चाल अपने। हाँ, जा ले जा, जा। चल। जा। अरे ये, अरे के चक्कर सै थारी के? अरे थारी मर्जी कौन सा चालेगी के? ना, आजा, आजा। अरे बात छोड़ बाबू, बड्डा सिर रह ने, तो म्हारा घर कन पाणी टेक देगा ने। अरे तू जा ना। अरे मैं तन्ने हाथ जोड़ूं सूं। धक्का ना मारे रे, आराम तै जाण लाग रे। जा, जा। चले जा। बड्डा यो। फिर बड्डा भाई तो बड्डे भाई लक्षण नहीं करता यो। अरे तो मान तो ली, ज्यूकर कही तुमने न्यू मान ली। और क्या करोगे? हमने मार के मानोगे के? स्याणा बस। अच्छा तू ठीक सै भागवान, कोई बात ना। ये रखे थे म्हारे भागां में। किसी औलाद पाई है राम लक्ष्मण की। तो बाबू चुप हो जाए बाबू तू। मैं कहूँ थी, माँ ने राख ले, पर ना, आप तो बोला जाए कोनी। अरे तो तू थी बोलण वाली, हैं? मन्ने तो तेरे तै कही थी। तो मैं एकली के कर लूंगी? तू आगे आगे, मैं पाछे पाछे। पाछे पाछे बस, बोलण बोलण का है। बोलण बोलण का है। बाबू आ गया। हाँ। बाबू। हाँ भाई। बैठ। भाई, ए बेटी, दो रोटी ये घाल ल्या, भूख लाग गई, हार गया मैं, धपा है चाल चाल के। गर्म। के बात बाबू, दिहाड़ी पे गया था जो हार गया और भूख लग गई? किमे काम धंधा भी कर ले। बेटी, बूढ़े हाड सै मेरे, इतनी खुभात कड़े उठे है मेरे पे। मैं दो दो पैसे बचावण के चक्करां में पाया पाया गया, पाया पाया आया। टाइम पे दो टूक भी खाण का हक कोन्या बनता के मेरा? तो किसने कही थी बाहर जाण की? घर में पड़ा जा रे, घर में जगह ना थी के? अरे सुन बाबू, सारे दिन रोटी रोटी लागी रहे, कोई काम करया सै, हैं? कोई ढंग का काम करया कर, जिब रोटी मिलेंगी। अरे बात सुनो, पिलसन ल्याण गया था, ले आया? भाई, तुमने पिलसन की पड़ी। अरे ले, ले, हाँ, ले रहा, देख, बतांदा कोनी कितनी देर होगी। हट। अरे, तुमने पिलसन की पड़ी है। तो फिर के करेगा? अरे, मेरा ले, धर दे। ए बहू, न्यू नहीं, किमे तो दे दो मन्ने, किमे तमाकू जोगे दे दो रे, किमे तमाकू खत्म होया पड़ा। अच्छा बाबू, तमाकू। हुक्का तो ना, ये फेफड़े खराब हो जाएंगे, ठीक सै? कोई जरूरत नहीं हुक्का पीने की। आगे तै मत ना दिए बाबू हुक्का हुक्का। बेटी, बहुत घणी चिंता करे है तू तो मेरी, बहुत घणी भली है तू तो। डॉक्टर भी नाटे बाबू। ठीक सै बेटी, कोन्या पीऊंगा। पर न्यू बाप के हाथां में तै बांदर की तरियां पैसे खोस्या करे के, झपट्टा मार रिया तन्ने तै। अरे किमे तै दे दे खर्चा वारे। तो बाबू इस घर में रह भी है, रोटी भी खावे है, लत्ते भी धोवेंगे अड़े, सारे काम होंगे, फ्री में ना होंदे। और तो और, दवाई का, पाणी का, बीड़ी माचिसां का, हैं, कौण दे सै? हम ए देवां सां। तो इब रोटी और दे दे बेटा, भूख रोटी और दे दे। देख ले, उसमें पड़ी होंगी बासी कुसी। मोह सा झाड़ दिया मेरा। देख ले, देख ले। सारे पैसे खोस लिए, तम टूक भी नहीं दे सकते रे टाइम पे। बनवारी, कोई बात ना भाई, लाचारी पर्वत से भारी, के करे? इसे राम लक्ष्मण जाम दिए, राम ने औलाद भी इसी दी, इसते बढ़िया ना ही देता तो ये ठीक था। घांटे आप तो भाई, भूख लाग रही सै, खाणा तो पड़ेगा, किमे न किमे बासी कुसी। तो सिर में दर्द हो रहा है, क्या तो हो गया? उफ। देख ले क्यूकर पड़ी है, के बात, के हाड़ पाट गया तेरा? काम का टाइम है यो, सोण का टाइम कोनी। बेटी, मैं क्यूकर बोलूं, मेरे सिर में दर्द हो रहा था लाडो, और जिब लेट गई थी। के बात, म्हारे में रलते तेरा बड़ा सिर में दर्द होण लग गया? जब कट्ठे रहते जब तो बड़ी भाज भाज काम करया करती तू उसके आगे। अक आड़े न्यारा होया ये सिर में दर्द? हाँ, मैं तो तेरे आगे भी करया करती, अर सदा सदी एक सी थोड़ी रहोगी। करेगी क्यों? सर का दर्द और पेट का दर्द किसे ने दिखे तो है कोनी। किसे और टाइम बणा के बैठ जा, खड़ी होकर ना काम कर ले, चल। हाय। बतेरी गोली पड़ी है भीतर, ले ले एक, हो जाएगा आराम। मेरे पे के काम बणे बेटी, न्यू बेरा तने बीमारी की देई सै। 24 घंटे पथरी न्यू सै, मिनट में दर्द उठ जा सै। के कह है? काम कोनी बणे, फिर ओड़े के म्हारी यात्रा कराण ने ल्याए थे तने? हाय, जिस पर काम ना बणे तो वो के धक्का सै बेटी, अर घणे दिन कर लिया मन्ने तो काम, के मैं करी जाऊंगी। काम करण ने तेरी हिम्मत ना होती, और यो हार सिंगार कर ले जब तेरी हिम्मत हो जा है। की ने दिखाओगी तू बुढ़ापे में? किसे ने ना दिखाती बेटी। ना दिखाती ना, खड़ी आड़े तै चल, खड़ी हो जल्दी और काम कर लाग ले। वे दिन तो भूल जाए जब तने बैठी ने मिल्या करते, दो दो बहूतरां आगे पाछे हांड्या करती। तू न्यूए ना रड़ाई थी हमने आड़े सिर में, अक बैठ कर आराम तै खाओगी, काम करण खातर राखी। आग लग गया टाइम। टाइम तो मैं बहुत मुश्किल से लिकड़ के आई हूँ। अर बहू बेरा के को है, काम की खातर राखी तू रे, न्यू ना राखी। तो तू आंती देख तै ना लिए हो बहू ने, चाहे किसे बालक ने? ना, ना, लुक के लिकड़ के आई हूँ मैं, किसी ने भी ना देखी। और भाई बात सै देखी जागी, मैं तो एक बात कहूँ श्याणा, चाहे किमे भी कर, दोनों साथ रह लेंगे और आपने रोटी मिल जाएगी। मैं तो खूब छक के खाऊं हूँ, दिखता नहीं। शरीर किसा हो रहा बढ़िया आला, कति तगड़ा हो रहा हूँ ना, कति दाऊं। रोटी ना देंदी को? जिसी तन्ने मिलती होंगी उसे पूड़े, मन्ने परांठे थ्यावे हैं। टाइम पर टूक भी कोना देते, झपट्टा मार के पैसे खोस ले हैं, पिलसण खोस ले हैं। सारी पिलसण ले ली। सारी ले ले हैं। एक भी रुपया ना छोड़ दे। कोना छोड़ते, न्यू कह। दवाई का क्या करूँ फिर? दवाई भी ना ले आए होंगे। कुछ ना, उधार में मैं ले आया करूँ, कित्ते हो तक करके ओल सोल थोड़ा मोटा कित्ते तक करके, फिर उनके दवाइयाँ के भी पकड़ाया करूँ। कोई तमाखू तमुखू का एक आधा 50-100 का खर्चा सै मेरा, वह अपना बाहर की बाहर, अपने मन्ने बेरा ना क्यूकर गां की म्हैंस तले और म्हैंस की गां के तले कर रहा हूँ। भगवान, क्यों दिखाए मारते हैं ये सब? के बुरा करया था हमने? कोई बात ना, फिर तू न्यू क्या तै करण लाग रही है, न्यू करे तै किमे सहारा सै? 9 महीने पेट में राखे, मैं सुख में राखे, मैं खुद आले में सोई, मैं भूखी रही, वो मन्ने छका के राखे, और आज म्हारे गेल यो हुआ। तो उनने भी तो हम छकाए दिए आज, छक्या पड़्या हूँ मैं तो दोनों हाथ, कति छका दिया। पर के करां ले भाई, कर्मां में म्हारे या चीज लिख राखी थी। अर तब बता हमने कित के गुलगुले और कित के पकवान थे होते, हमने ये गाल और दुत्कारे मिलनी थी। बस। तो फिर तन्ने बेरा मन्ने कितनी चिंता रहे बावली, दिन रात उठते बैठते सोते जागते मैं न्यू सोचे जा सूं, दिन रात उठते बैठते जागते सोते मन्ने तेरे बारे में चिंता लागी रहे सै। अक बीपी इसके सै, शुगर इसके सै, खाली पेट तड़के भी तन्ने गोली लेणी होया करे सै, तन्ने दे सै ना दे सै। देख तेरा चेहरा ऐसा होया करता, तू भी। बस न्यू ना रो, आंख बनवा राखी सै, अर आंख बनवाई होड़ी, रोओगे तो फिर आंधे हो जाओगे, कोई बुढ़ापा मांगणी ना पकड़े। फिर एक बात बता। मन्ने भी कई देर होगी, मैं भी जाऊँ, तू अपना ध्यान राखिए। म्हारा कसूर के था जब तो हमारी गेल्या इतनी खाटी बनी? अरे, जिंदा रह बेटा, बेटा हो रारी। ठीक सै। कुछ ना, कौन रो सै? ठीक सूं, ठीक सूं। क्या हो गया? हैं? कुछ ना। अरे वो गाल में क्यां तरियां बैठे बाबा, भाई इधर क्यां तरियां बैठे? बेटा। धोक मारण आए थे। हाँ, कई बस। दिन हो गए थे, फिर मैं माथा टेक आवां और वो फिर हार गई थी, फिर तने बेरा है बेटा, तेरी माँ का थोड़ा बीपी बैपी। तामने मेरे ती पैदा कोन करोड़ा, लेकिन बेटा मान के पाल्या, तामने नौकरी लगाया, लेकिन बता तो सको, इसी दुख दर्दी क्यां तरियां आई थारे पे? ना ना बेटा, इसी कोई बात कोनी। बेटा। अरे वही बात है, इसे बेटे वे हैं, और उन ते बाद तै सै, है ना? ना। अणी, कितना तामने तो मानने आया था मैं। कितना क लको लेगी, कितना क लको लेगी? न्यू मत भूले, उन दोनों तै बध के सै मेरी खातर यो। बेशक म्हारे तन तो पैदा नहीं हो रहा यो, लेकिन इसने कदे म्हारी इज्जत करण में कोई भी कमी नहीं छोड़ी। हमेशा अपने माँ बाप तै बढ़ के मान्या। अर एक वह जो म्हारी तन की पैदावार, उन्ने कदे जिंदगी में म्हारी माँ बाप का दर्जा नहीं दिया। बस। के बस स्याणी, और के मरूं जाके किते? भगवान के आगे माथे टेक टेक के, रगड़ रगड़ के माथे मन्ने अपने सिर में खुरुंड करा लिए। नून ते या आज इस मंदिर में, आज उस मंदिर में, कोडी मूधी होए जानती, मेरे बालक की जिंदगी लाई है भगवान। अरे इस दिन खातर, इससे बढ़िया नू कह देती, हमने ठा लिए, बेमौत मार दिए हमने भगवान। बेटा, बेटा, हाथ जुड़वा ले, फिर उनका आगे कुछ ना कहिए। अक वे मिले थे, मैं लुक छुप के मिलण आई थी, हमें दोनों अलग कर रखे हैं। माँ, हाथ ना जोड़े, पाप का भागीदार ना बने। अर ये तने दो बेटे कोन जाम रखे, मैं रहा अर वो, तामने अलग करण आले कौन हो सके हैं? देख ले भागवान, नुआ कह्या करे, इंसान का सुभाव कदे नहीं बदलता। हमने देख ले, लाख अच्छाई कर बगाई, लेकिन हम अपनी औलाद में अच्छाई पैदा नहीं कर पाए। अर इस बालक ने देख ले, म्हारे तन तो पैदा भी नहीं हो रहा, फिर भी इसने सदा 24 में तै 25 घंटे म्हारा ध्यान और ख्याल बार बार मैं या बात ना कह, मैं थारा ए सूं। बापू, मेरे गेली चल, और थारे ते कुछ मन्ने जरूरी बात कह। आजा, आजा माँ, आजा। देख पाछा कुत्ता सै बेटा, पाड़ ले कदे तो। नरेंद्र, जीतू। कौन है? माँ, तैं तो नू कही थी रे, तू इस घर में नहीं आओगी, उन्हें कान रह ले। अरे बाबू, हम दोनों कट्ठे? अरे शर्म आवे के तामने, कोई इसी औलाद जन्मी हास्ती जो माँ बाप ने न्यारा पाड़े? क्यां की शर्म है? शर्म क्यां की? बाबू, मैं तेरे ते पूछूं हूँ, कट्ठे किस तरह था मैं? जी बांट रखे थे न्यारे न्यारे, माँ निन्ने अर बाप निन्ने। तुम दोनों कट्ठे सो ना, तुम दोनों कट्ठे रहा करो ना, नू हम दोनों भी कट्ठे रहा करांगे। क्यों बाबू, क्यां तै? अर माँ के करण आई आड़े? तेरे तै नू कही थी ना घर का काम कर लिए, वो कोनी होया? बोड़िया, चुप हो जिए। नरेंद्र, देख ना। नरेंद्र, तामने शर्म आनी चाहिए। कोई माँ बाप का बंटवारा करे रखे। अरे माँ बाप का हमने बंटवारा कड़े कर दिया? हैं? कोई तेरी बात सुने, पैर धो की मेरी बात सुने, यो बड्डा भाई कन था, या मेरे कन थी, बंटवारा क्या हम कर दिया? ठीक सै दोनों भाई एक बंटवारा नहीं है तो और के है यो? हम तो बस नू सोचा थे कि एक पे बोझ ना पड़ेगा। बस, और नू बता माँ, तेरे ते नू कही थी। खबरदार सै रे छोरे, हाथ लाण की जरूरत नहीं सै, खबरदार सै, बता दी सै। बापू, 2 मिनट रुक जा। कोई इसी औलाद हुई है जो माँ बाप का बंटवारा करा, अलग अलग तो वो करता? मैं कितनी लाडां तै पाले और कितनी मेहनत करी, कितनी थारे ऊपर खर्चा लगाया, तामने शर्म कोनी आई? सुनो, मेरी बात सुनो, सारी बात का हल यो है, इन्हें घर ते काढ दो, फिर देखांगे रोटी कड़े ते मिलेगी इन्हें। इन्हें दोनों ने काढो। और रुको, के? रुको बापू, यो घर किसका नाम सै? मेरे नाम सै यो। और वा खेत वाली जमीन किसका नाम सै? सारी जमीन मेरे नाम सै, ठीक सै। और घर ते मैं नहीं जाऊंगा, और ना या जागी। आउट हो, और मैं कढवाऊंगा, और उरे तो माँ बाप रहेंगे। और तामे रह लियो, कित रह लियो। हमें क्यों जावां घर ते बाहर? और कौन जागा घर ते बाहर? एक मिनट रुको बापू, देख इतना गुस्सा ना करो ना, मेरे हिसाब ते मैं एक डिसीजन लूँ, वो ठीक रहेगा। मेरी बात सुन, दोनों भाई रहा हमें, एक काम करो, 6 महीने एक कन रह लिया करो, तामे 6 महीने एक कन रह लिया करो, दोनों कट्ठे रह लिया करो। एक सेकंड रुक जा बेटा, मैं बताऊंगा। इस घर का मालिक मैं सूं। इस घर की ईंट ईंट और खोरे खोरे के ऊपर बनवारी नाम लिख रखा है, और वो भी मन्ने और अपनी मेहनत ते कष्ट कमाई का पैसा लाके, और जब ये भीतर, जब ये छात बनवा रखी है, चिणवा रखी है मन्ने, और तम मन्ने मेरे घर ते बाहर, और तम नू कहो 6 महीने एक कर, 6 महीने एक कर। हाँ बाबू, नू ही। मैं नू कहण लाग रहा सूं, इस घर का मालिकाना हक होते हुए मैं कहण लाग रहा सूं, अक मैं 12 मासा इस घर में रहूंगा, और या 12 मासा इस घर में रहेगी, और 6 महीने एक जणा मेरे धोरे रहेगा, बाकी दूसरा अपना इंतजाम किते और करो, और 6 महीने दूसरा जणा मेरे घर रहेगा, बाकी 6 महीने अपना इंतजाम वो किते और करो। समझ गया? किसी बड़ी बात करण लाग रहा है, एक बात बताइए तू, एकदम से 6 महीने बाहर हम कड़े रहांगे। डट जा तू, क्यां तै रोण लाग रही सै, मेरे मरे पाछे रो लिए। पर इसी बात करे बाबू, हमने कोनी कमाया किमे? हाँ। हैं? अच्छा। इसने दुकान में कमाया, मैंने खेत में कमाया। और तम जेर ते शेर कर दिए, तम पैदा करे, हैं? पाले, पोसे, पढ़ाए, लिखाए, काम धंधा थारा। अरे सब कम तम इब ती मेरे घर में, मेरे होटल में खाण लाग रहे हो, के सरकारी नौकर लाग रहे हो, तम अफसर लाग रहे हो किते? तो बाबू। बाबू, उस्से दिन इनका बांगड़ लेके उस्से दिन तम ही अलग अलग होए ना, उस्से दिन घर तै काढ दो इन्नै। अरे हो रही है 6 महीने, यो पड़ा गेट, या पड़ी दुनियादारी, लेकर जा देते हैं। बाबू, सुन, सुन। खोल गेट ने। सुन। अरे चला जा रे, बस मैंने कह दिया है। सुन। बाबू, भाई। बाबू। आओ, चलो। बाबू, सुन। खड़े हो। बाबू। चलो। अरे खड़े हो, ले। आपको सभी को हमारी पूरी टीम की तरफ से हाथ जोड़ के प्यार भरी राम राम जी। आपने म्हारी या वीडियो किसी लागी जी? वीडियो में हमने बताया था कि भाई जैसे माँ बाप होते हैं, अपने बालक ने भाई पैदा करे हैं, पाले हैं, पलोसे हैं, पढ़ावे लिखावे, नौकरी लवावे हैं, के कुछ नहीं करते अपने बच्चों के लिए, अपनी औलाद के लिए। लेकिन जब औलाद माँ बाप के साथ इसा कर दे है, जिसा हमने वीडियो में दिखाया है, तो सोचो माँ बाप के ऊपर के बीतते है, उनके दिल के कितने टुकड़े हो जाते होंगे। असल में तो न्यू कहा करें, अगर जे हम अपने खाल की जूती भी बनवा के माँ बाप ने पहरा दें ना, तो भी उनका शाना उतरेगा नहीं। लेकिन फिर भी निकम्मी औलाद, नाकारा औलाद भूल जाए उनके करे कर्मा ने, उनके एहसाना ने। लेकिन आप मत भूलियो, माँ बाप की न्यूए सेवा करियो, गुरुजना का आदर करियो। अच्छा बताने वाले, अच्छा सिखाने वाला, चाहे बेशक म्हारे तै उम्र में छोटा है, उसका अनुसरण कर लो। और अपने अंदर जो बुरी बातें हैं, जो बुराइयां हैं, उनका परित्याग कर दो भाई। ये चीज़ हमने समझाने खातिर यह वीडियो बनाई थी। बाकी हमारे चैनल का नाम है निशु हरियाणवी फिल्म्स। आपका प्यार हमें मिलता रहता है, ऐसे ही इसको बनाए रखें। हमारे चैनल को सपोर्ट करें, लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और सब्सक्राइब करें। सब्सक्राइब करवा दो। हाँ, सब्सक्राइब। और वो, हाँ, काले रंग का वो बेल का बटन होता है ना, वो बेल का बटन जरूर दबाइयो, ताकि आपने हमारी वीडियो का हर नोटिफिकेशन मिले। एक मिनट, दो शब्द हमारे चैनल के ओनर भी कहेंगे भाई, मुरारी भाई, कुछ दो शब्द का पब्लिक ने। बोल खाटू नरेश की जय।